आज हमन सम्मानी उभरता हुआ कलाकार, जो छत्तीसगढ़ अंचल के हमर एक कलाकार हैं, जो प्रसिद्ध कलाकार हैं, जेकर गाना बहुत सुपर डुपर अभी चलत हवय, जेकर से हमन भेंट वार्ता करे बर आए हन, भैया हिलेंद्र सिंह ठाकुर जी, जेकर से हमन अभी बात करबो और जानबो कि भैया मन अपन सबसे पहले अपन परिचय देवय और अपन लाइफ में का का करिन, कैसे करिन और कैसे करके यहाँ तक पहुँचिन, ये भैया मन बतावय। सबले पहले तो हमर ये चैनल के देखोइया संगवारी मन ला हिलेंद्र ठाकुर के जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। मैं हिलेंद्र ठाकुर, जैसे कि अभी भैया बताइन हे, आप मन गाना ला मोर आशीर्वाद देव, मोर बहरा बेचा गे वो तोर स्नो पाउडर में, जेला सोशल मीडिया में रिकॉर्ड ताबड़तोड़ आप मन पसंद करेव, देखेव, लाइक करेव, सब्सक्राइब करेव, ओकर लिए मैं आपके हृदय से धन्यवाद करत हूँ। और जैसे कि भैया मन अभी पूछिन हे आप मन के कला के यात्रा के शुरुआत कहाँ ले करेव? जी, जी। तो भैया, मैं आप ला बताना चाहूँ कि मैं एक प्रकार से कला संस्कृति के गोद में पैदा होए हूँ। जी। हमर पिताजी मन सात भाई होथे। जी, जी। जेमा कोनो ला तबला बजाथे, कोनो हारमोनियम बजाथे, कोनो बेंजो, बांसुरी, ऐसे। जी, जी। तो बचपन से ही मैं ह गीत संगीत के रुझान में जी, जी। मतलब पैतृक संस्कृति मिले हे का? विरासत में मिले हे। अच्छा, विरासत मिले हे। हाँ, जी, जी। तो भैया, जैसे कि आप मन अभी जिक्र करा कि मोर बहरा बेचा गे, जी, जी। ये गाना अभी सुपर डुपर चलत हे और 8 मिलियन पार कर चुके हे। जी, जी। तो ये गाना के रचना कब करा और कौन से स्टूडियो में एकर ध्वनियांकन करा? जी, जी। कि मतलब वो आज सुपर डुपर चलत हे। जी, जी। ये गाना, चूंकि हमन एक कलाकार के जीवन हमेशा दिन भर कुछ ना कुछ खोज करत रहिथे। जी, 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 जी। कैसे का करे जाए जेकर से पब्लिक ला अच्छा लगे। जी। तो मैं अचानक दिमाग में इस शब्द ह तो काफी समय से रहिसे। जी, जी। तो बिलासपुर जिला में ही जी। रतनपुर रोड में जी। सेंदरी से ठीक लगभग 250 किलोमीटर में जी, जी। कछार गांव है। जी। जिहाँ डीवीआर गाना स्टूडियो है, डीवीआर स्टूडियो। जी, जी। जेकर चैनल डीवीआर गाना से चलथे। जी, जी। जेकर निर्माता निर्देशक है हमर भाई विकास बसु जी। जी। और उनकर निर्देशन में एकर रिकॉर्डिंग होइस। जी, जी। आठ गाना के रिकॉर्डिंग होइस ओ दिन। तो पहला गाना यही रहिसे और शुरू से मन में रहिसे कि गाना चलही, दोनों झन विश्वास रहिसे। आज पूरा देखत हो, जैसे कि आप मन बताया कि 8 मिलियन चले हे, तो डीवीआर स्टूडियो के ओमा तीन वर्जन डले हे ओकर। जी, जी। दो वीडियो डले हे, एक एमपी3 डले हे। जी। और एला पता नहीं कतका यूट्यूबर मन डाले हे। जी। और हर जतका भी डाले हे, जी। एकर सबके मिलियन चले हे। अगर कुल मिला के अगर सब ला जोड़े जाए ना, ते 100 मिलियन से भी ज्यादा चले हे। आज के डेट में हमन देखत हन कि ओकर बिना कोई शादी नहीं होते, कोनो छट्ठी नहीं होते, है ना? हाँ, और कोई भी सुख दुख जैसे होते तो सबसे पहली मोर बहरा बेचा गे। बस, बस, बस। अब खूब फुदक फुदक के लइका मन नाचत हे, ये डायलॉग हो गए हे। ये डायलॉग हो गए कि मोर बहरा बेचा गे, है ना? कुछ होते ना पहली, तो हाँ, तो पहली रहे तो आदमी का है कि मजबूरी में बहरा बेचा गे, तो एक बेइज्जती की बात रहे। हाँ, हाँ, हाँ। आज आदमी शौक से कहत हे कि मोर बहरा बेचा गे, स्नो पाउडर में। जी, जी, जी। है ना? हाँ। तो भैया, आगे बढ़े के पहले मैं आप ला जानना चाहत हूँ जी, जी। कि आप मन अपन थोड़ा पारिवारिक फैक्टर के बारे में बताओ कि आप कै भाई होथा, भाई के बारे में तो वैसे बताया, सात भाई होथन। पिताजी मन सात। अच्छा, पिताजी मन सात भाई रहिन हे, तो आप मन कै भाई होथा, कै बहन होथा, कहाँ तक आपके शिक्षा दीक्षा है, जी। थोड़ा सा प्रकाश डालिए। हमन दो भाई होथन, एक बहन होथन। मैं बड़े हूँ। जी। मोर बाद बहन है और ओकर बाद फिर छोटे भाई है। जी, जी। और गांव में रहते भाई है, शिक्षा विभाग में। जी, जी। अच्छा, ये तो होगे कि देवा आप मन के पारिवारिक फैक्टर के बारे में। तो अभी कलाकारी के अलावा आप मन ऐसे कौन सा काम करत है जेकर से मतलब कि आप मन के जो दिनचर्या है व्यतीत होथे, कि कलाकारी के विषय में केवल आप मन रहे रथव कि गुन गुन के लिखथा कि कहीं घूम घाम के लिखथा, का करथा, एकर बारे में बता। मैं बचपन से ना गीत संगीत के माहौल में रहे, उस समय रेडियो चलत रहिसे। जी, जी। रेडियो में गाना देवे वाला सुनन ना, तो ऐसे लगे काश महू ह गातेंव। वो लइका मन अउ बुढ़वा मन सब लइका खांधा म धर के घूमे तेन समय के बात कहत बस, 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 बस। वो समय गांव-गांव में टीवी भी नहीं रहिसे। हाँ, हाँ, हाँ। दू चार गांव के बीच में एक ठो टीवी रहत रहिस। हाँ, हाँ। तो वो समय जब सुनन ना, तो लगे कि काश महूँ गातेंव। हाँ, हाँ। और फिर लिखे ल चालू कर देंव। अच्छा, रचना में। अभी आप मन पूछे हो कहाँ तक पढ़ाई होए है। हाँ, हाँ। तो मैं ह डबल एमए करे हूँ। जी। पीजीडीसीए करे हूँ। जी, जी। और ओकर से एक लेखन के भी अंदर में हवय। जी। और ये गाना जेन अभी बताए आप ला, भैरा बेचा गे, मैं ही लिखे हूँ। मैं लगभग अपन जितना भी गाना गाए हूँ, जी। ओमा के 98%, जी। एक या दो गाना ही दूसर के गाए हूँ। सब अपन अपन रचनाकार मन मोला बोलथे, लेकिन ओकर से क्षमा चाहिए मैं ह। काबर के मतलब मैं खुद सक्षम हूँ। नहीं, सक्षम नहीं, मतलब अगर आपके रचना अगर अच्छा लगत हे या अच्छा भी है, हाँ, हाँ। लेकिन हो सकत है मोला नहीं रुच पाथे या हाँ, हाँ। हर गाना के लिए एक अलग फ्रीक्वेंसी वॉइस होना चाहिए। हाँ, हाँ। तो ओला या तो मैं नहीं समझ पात हूँ, तो जेकर कारण से अगर बहुत सारे रचनाकार मन, भाई मन मोला रचना दे है, अगर नहीं गा पाए हो, जी, तो जी। आप नाराज मत हो, मैं हाथ जोड़ के क्षमा चाहत हूँ। जी, जी। अउ भी गाना दूसर लिखा, हो सकत है कि वो गाना ला कोई दूसर कलाकार मेर गवावा। तो भैया, मैं ये कहना चाहत हूँ, हाँ। मन में बात आगे कि सन 2023 में आप मन के बहरा बेचा गे गाना तो सुपर डुपर चलते हवय, हाँ, हाँ। एमा कोई शक के बात नहीं है, जी, जी। है ना? एकर पहली आप मन अपन पहला गाना कहाँ रिकॉर्डिंग करा और ओ समय के अनुभव कैसे रहिस हे? जी, जी। मैं जब पहला रिकॉर्डिंग करवाया तो उस समय ऑडियो के जमाना रहिस। जी। तो लहर पेप्सी करके आठ गाना करवाए। जेन ह रील में चले। कैसेट में, छोटे कैसेट, कैसेट में चले। कैसेट में चला। अच्छा, अच्छा। तो आठ गाना, ओकर नाम रखे रहे हम लहर पेप्सी। हाँ। ओकर पहला गाना, हाँ, हाँ। जेला बाद में नया वर्जन करके अभी सुंदरानी वीडियो वर्ल्ड में डले है। अच्छा। तो मैं दो लाइन सुनाना चाहता हूँ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। जलवैया मन ला जलन देबो, वाह, वाह। कहवैया मन ला कहन देना, जलवैया मन ला जलन देबो, कहवैया मन ला कहन देना, अउ तोर मोर मया के गाड़ी। वाह, वाह। धक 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 चलन देबो, गोरी धक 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 चलन देना। वाह भैया। ये गाना पहला गाना है मोर। तहलका मचिस होही वो समय। एकदम बहुत, आज भी चलत हे गाना। हाँ, जी, जी, एकर वीडियो डले हे बढ़िया। हाँ। तो भैया, हमन बात के सिलसिला तो अभी जारीच रही कहा। जी, जी। तो आप मन एक दू ठी ऐसे और जो आप मन के जो गाना है, जैसे कि हमन सुने हवन कि तैं मोर नांगिन अस ओ, तैं मोर कारी नागिन कारी नागिन अस ओ, है ना? मैं बहुत सुने माथे। जी, जी, जी। तो एला थोड़ा सा सुनाहा। मोर फेवरेट गाना और एक ठो वो गाना हवय कि पापा के परी रे, ये भी सुने माथे, जी, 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 है ना? और बहरा बेचा गे तो चलते हवय। जी, जी, जी। तो हमन चाहबो कि कम से कम थोड़ा थोड़ा जी, जी। एला सुनाए के कोशिश करिहा। बिल्कुल, बिल्कुल। तैं मोर कारी नागिन अस ओ मोर बहुत हृदय के करीब हे गाना, जी। बहुत पसंद करथे बोलूं, आप ला सुना। जी, जी। तैं मोर कारी नागिन अस ओ, मैं तोर नाग राजा आंव ना। तैं मोर कारी नागिन अस ओ, मैं तोर नाग राजा आंव ना। तैं मोर मया के कुरिया अस, तैं मोर मया के कुरिया अस, मैं तोर मया के दरवाजा आंव। तैं मोर कारी नागिन अस ओ, मैं तोर नाग राजा आंव ना। वाह भैया, मजा आ गे। अब हमन तो जी, जी। नहीं, बहुत बढ़िया सिलसिला चलते रही। हाँ, हाँ। कि मैं, हाँ, चाहत हूँ कि एक आप बोलत रहे पापा के परी वाला। जी, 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 जी। भागा, भागा, भागा रे, बचावा अपन जान, निकले हे घर ले जीवन के तूफान। भागा, भागा, भागा रे, बचावा अपन जान, निकले हे घर ले जीवन के तूफान। अउ देखे नहीं रे, रुके नहीं, देखे नहीं रे, झुके नहीं रे, सिग्नल रहे भले लाल चाहे हरी। वाह, वाह, वाह। पापा के परी ये तो, पापा के परी रे, पापा के परी ये तो, पापा के परी। हमन देखथन भैया, गली खोर म लइका मन जब एला गाथे और झूमत झूमत जब गाड़ी चलाथे, तो मोला कभू कभू तो डर लग जाथे कि पापा के परी तो पापा के परा झन बन जाए, है ना? ये भी लगथे। ये हंसी मजाक के, ये हंसी मजाक की बात है, है ना? लेकिन वो तो खैर अंतरात्मा की बात है कि भाई जेमा जेला खुशी रथे, ओला वो करबेच करही। एक अउ गाना भी वायरल सोशल मीडिया में, इंस्टाग्राम में होए हे अभी, मोर पापा वाले बोले हे ना, जी, जी। बढ़िया गाना। जी। जेमा लड़की, मेल फीमेल वॉइस दोनों हे। हाँ, हाँ। अभी मैं आप लोग दोनों ला सुनात हूँ। जी, जी। लड़की बोलथे, जी। कब आबे मोर घर मुलाकात करे, कब आबे मोर घर मुलाकात करे, तोर पापा से तोर मोर बात करे। कब आबे मोर घर मुलाकात करे, मोर पापा से तोर मोर बात करे। तैं फरी फरी आज बता दे, अरे आबे के नइ आबे, नइ पाबे मोला देरी कहूँ आज करे। तो लड़का कथे, जी। काली आहूँ तोर घर मुलाकात करे, तोर पापा से तोर मोर बात करे। काली आहूँ तोर घर मुलाकात करे, तोर पापा से तोर मोर बात करे। ये गाना बढ़िया भी वायरल हाँ, हाँ भैया, काबर के अभी बिहाव के सीजन भी आत हे, अउ एक दूसर ला मुलाकात करे के जरूरत भी पड़त हवय। बिल्कुल, बिल्कुल। नहीं तो ये तो बहुत बड़े मतलब के प्रकार से संदेश मिलही कहे जाए। एक बेहतरीन गाना आप जी, जी, सुनावा, सुनावा। DVR गाना म जेन अभी एकदम छाए हे अभी। जी, जी। हाँ, जेन मतलब प्यार जो करने वाला हे, एमा कुछ नाम हे लैला मजनू अउ छत्तीसगढ़ी में ढोला मारू। जी। तो एकर लिए एक बेहतरीन गाना जो अभी सुनिहा, अभी वीडियो डले हे। जी, जी। लैला के मजनू कस छाप छोड़ देहूँ। जी, जी। लैला के मजनू कस छाप छोड़ देहूँ, अतका मया करिहा वो, रिकॉर्ड तोड़ देहूँ। वाह, वाह। रिकॉर्ड तोड़ देहूँ, अतका मया करिहा वो, रिकॉर्ड तोड़ देहूँ, रिकॉर्ड तोड़ देहूँ। संडे हो या मंडे वो नइ मारों छुट्टी, रोज तोला पियाहूँ मोर मया के घुट्टी। संडे हो या मंडे वो नइ मारों छुट्टी, रोज तोला पियाहूँ मोर मया के घुट्टी। ढोला के मारू कस छाप छोड़ देहूँ, ढोला के मारू कस साथ तोड़ देहूँ, अतका मया करिहा वो, रिकॉर्ड तोड़ देहूँ, रिकॉर्ड तोड़ देहूँ, अतका मया करिहा वो, रिकॉर्ड तोड़ देहूँ। ये गाना भी जबरदस्त है। एक नंबर भैया, मजा आ गे। जी, जी। तो हमन ये चाहत हन कि जैसे कि आप मन तो मशहूर, आप मन के गाना सुपर डुपर चलते हवय। जी। तो एमा आप मन श्रोता मन ला का संदेश देहो, जो आजकल नए नए जो कलाकार हे, मन ला का संदेश देना चाहत हो, कैसे करके मतलब ये क्षेत्र में ओमन आके अपन का कर सकत हैं? जी, सबसे पहले हमर श्रोता संगवारी मन ला मैं ये कहना चाहिए कि सिर्फ कला संगीत ही नहीं, कोई भी क्षेत्र होय, आप मेहनत करिहो, आप ला परिणाम ओकर मिलही, अच्छा फल मिलही, सियान मन कहे गे। बस एक निवेदन है कि साधना पहली कर लो। जी। हमर सियान मन एक ठो हाना पारथे जी। कि बिच्छी के मंतर नहीं मारत हे, तो सांप के बिला में कहूँ हाथ डाल। हाथ डारबे। तो साधना करे के एक उम्र होथे, साधना करे के एक समय होथे। जी। अगर आप आगे बढ़ गए हो, जी। है ना भाई, पहली कक्षा पढ़ लो, तेकर बाद फिर एमए बीए करो, तो पहली अपन कला के साधना कर लेवो, शॉर्टकट मत करो। जी। अउ अभद्रता मत करो। जी। काबर के बहुत सारा चीज समाज ला हमन संदेश देथन, अउ ओकर लिए आज हमन जैसे गाना गायन बहरा बेचा गए, इतना सुपर डुपर चलत हे, लेकिन कहीं पर कोई प्रकार के अभद्रता नहीं। अभद्रता नहीं। एक संदेश हे, हमर सियान मन कहे, जी, ज्यादा अति मत करेगा, जी। ज्यादा फैशन मत करा, कभी फैशन मत करो, अपन चादर तक के रहो, नहीं तो बहरा बेचा जाए। जी, जी। हम हर प्रकार के गाना गाए। मोर पहला सुपर डुपर हिट गाना एसबी म्यूजिक कोरबा में अपन देखियो, आधा बाटल रोज महुआ दारू चाही। जी। वो गाना इतना सुपर डुपर हिट होइस, तो एक संदेश रहिस हे। तो ये प्रकार के मोर यही कहना हे जी, जी। अच्छा काम करो, जेकर से आपके माँ बाप के सीना गर्व से ऊंचा हो। जी, जी, जी। तो भैया, अब आपसे विदा लेके पहली आपसे हमन ये कहना चाहबो कि कोई श्रोता जैसे आपसे कांटेक्ट करना चाहथे, आपसे बात करना चाहथे, तो चलते चलते आप मन अपन मोबाइल नंबर ओला दे दो, जी, जी। जेकर से आपसे वो बात कर सकत हे और आपसे सौजन्य जी, जी, मैं मोर एड्रेस के एक ठो गाना हे, मोर मंच के सुपर हिट गाना हे, यूट्यूब में चैनल चलत हे, 2 मिनट वाला मैं बोल देता हूँ, सब चीज हवे पता। जी, जी, जी। बिलासपुर मा जान जाना, हो कुदुदंड हे मोर ठिकाना। बिलासपुर मा जान जाना, हो कुदुदंड हे मोर ठिकाना। मिलन चौक आ जाबे, आ जाबे, आ जाबे वो, कुदू दंडे आ जाबे, आ जाबे, आ जाबे वो। नाम हे हिलेंद्र ठाकुर वो, हीरो छत्तीसगढ़िया। आनी बानी गाना गाथंव मैं तो बढ़िया बढ़िया, आनी बानी गाना गाथंव मैं तो बढ़िया बढ़िया। सेंदरी कछार हे आना जाना, हो कुदू दंड हे मोर ठिकाना। बिलासपुर मा जाने जाना, हो कुदू दंड हे मोर ठिकाना। वाह भैया, वाह। मिलन चौक आ जाबे, आ जाबे, आ जाबे वो, कुदू दंड आ जाबे, आ जाबे, आ जाबे वो। अउ देखो ये संगवारी मन, पता तो जान रहे हो, मैं हिलेंद्र ठाकुर, मोर बहरा बेचागे सुपरहिट के गायक। मैं रहिथंव बिलासपुर, मिलन चौक कुदू दंड बिलासपुर मा। मोर नंबर हे 9993965007। तो जरूर आप लोग कोनो भी प्रकार के कार्यक्रम कराना हे, चाहे शादी होय, पार्टी होय, छट्ठी होय, तीज होय, त्योहार होय, दशहरा होय, दिवाली होय, बाबा परम पूज्य गुरु घासीदास जी के जयंती होय, हर प्रकार के कार्यक्रम बर संपर्क करो। धन्यवाद।